श्रीरुद्रनमकं चतुर्थ अनुवाक नमः व्याधिनीभ्यो नमः व्याधिनीभ्यो नमः व्याधिनीभ्यो विविध्यन्तीभ्यश्च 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 वो नमो नमः वो नमो नमः वो नमो नमः उगणाभ्यस्त्रिगम् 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 हतीभ्यश्च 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 वो नमो नमो वो नमो नमो वो नमो नमो गृत्सेभ्यो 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 गृत्सपतिभ्यश्च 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 वो नमो नमो वो नमो नमो वो नमो नमो व्रातेभ्यो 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 व्रातपतिभ्यश्च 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 वो नमो नमो वो नमो नमो वो नमो नमो गणेभ्यो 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 गणपतिभ्यश्च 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 वो नमो नमो वो नमो नमो वो नमो नमो विरूपेभ्यो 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 विश्वरूपेभ्यश्च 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 वो नमो नमो वो नमो नमो वो नमो नमो महद्भ्यः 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 क्षुल्लकेभ्यश्च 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 वो नमो नमो वो नमो नमो वो नमो नमो रथिभ्यो रतिभ्यो रतिभ्यो रथेभ्यश्च रतेभ्यश्च रतेभ्यश्च वो नमो नमो वो नमो नमो वो नमो नमो रथेभ्यो रतेभ्यो रतेभ्यो रथपतिभ्यश्च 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 वो नमो नमः वो नमो नमः वो नमो नमः सेनाभ्य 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 सेनानिभ्यश्च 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 वो नमो नमः वो नमो नमः वो नमो नमः क्षत्रिभ्य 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 संग्रहीतृभ्यश्च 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 वो नमो नमः वो नमो नमः वो नमो नमः स्तक्षभ्यो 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 रथकारेभ्यश्च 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 वो नमो नमः वो नमो नमः वो नमो नमः कुलालेभ्य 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 कर्मारेभ्यश्च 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 वो नमो नमः वो नमो नमः वो नमो नमः पुञ्जिष्टेभ्यो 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 निषादेभ्यश्च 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 वो नमो नमः वो नमो नमः वो नमो नमः इषुकृद्भ्यो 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 धन्वकृद्भ्यश्च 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 वो नमो नमो वो नमो नमो वो
मृगयुभ्य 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 श्वानेभ्यश्च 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 वो नमो नमः वो नमो नमः वो नमो नमः श्वभ्यश्वपतिभ्यश्च स्वभ्यश्वपतिभ्यश्च स्वभ्यश्वपतिभ्यश्च वो नमः वो नमः वो नमः नमःभ्याधिनीभ्यो विविद्यन्तीभ्यश्च वो नमो नमः उगणाभ्यस्त्रिगुंहतीभ्यश्च वो नमो नमो वृत्सेभ्यो वृत्सपतिभ्यश्च वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो महद्भ्यः क्षुल्लकेभ्यश्च वो नमो नमो रथिभ्यो रथेभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यो रथपतिभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च वो नमो नमः क्षत्रिभ्यः संग्रहीतृभ्यश्च वो नमो नमस्तक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमः पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नमः इषुकृभ्यो रन्मकृभ्यश्च वो नमो नमो मृगयुभ्यः श्वनिभ्यश्च वो नमो नमः श्वभ्यः श्वपतिभ्यश्च वो नमः